कइसे गा? 150 रुपये किलो। रोहा 160। संगवारी हो, अभी मैं हा ये गांव में पहली बार आए हूँ। ये गांव के नाम आप मन पढ़ लो, गांव लिखा है, कौन से जिला है, का है। मैं पहली बार आए हूँ, यहाँ के बाजार है। और मैं हा कुछ लोडिंग के सिलसिला में आए हूँ यहाँ, और यहीं से लोडिंग करावत हूँ आसपास। जय जोहार संगवारी हो, बिहनिया बेरा के राम राम, आप मन के स्वागत है आज के हमर नया व्लॉग में। तो हमर घर के देसी जरी, हमर घर बारी हरे, इही वाला बारी। इही वाला बारी हरे, बारी हरे। आवे ना, ओके, तो एला हमन अभी फर्स्ट खनेन भाई, अब फर्स्ट ये दे खाएंगे। अउ कइसे ये चिकट विकट हवे कि नहीं, तेला देखे लगही। अगर ये जरी म संगवारी हो मिठास होही ना, तो शनिवार बाजार के आप मन ला देखे ल मिलही। बाजार। बाजार में अभी टेस्ट कर लेथन हमन हा, काबर कि ये हमर घर बारी में का कहिथे लमेरा। पिछली बार नहीं, अभी पउर साल नहीं रहिस हवे, जरी नहीं जागे रहिस, काबर कि मुरुम पटकाए रहिस त। अउ ओकर पहिली साल ना बहुत जागे रहिस, अउ बहुत बांटे रहिन सब ला, अउ बहुत खाए भी रहिस। अउ पिछले साल नहीं जागे रहिस, त ये साल नहीं, फिर कहाँ से आगे, एक आध ठा पेड़ रहिस भाई, तेकरे बीजा झर के ना पूरा बड़कत जा। ये साल इतना है, इतना है, ना खा सकन, ना बांट सकन। हाँ, सीधा बेचबो। हाँ, धनिया मिर्चा। सुबह सुबह धनिया मिर्चा ग्राहक आथे। ए लिमेश, काली कहाँ गे रहे हो बेटा घूमे ल तुमन? काखर घर गे रहे हो घूमे ल? गुरु महाराज घर। काखर घर? गुरु महाराज। हाँ, सुनो संगवारी हो, कहाँ गे रहे हो बेटा सिद्धू? गुरु महाराज घर। ये परे तीन मुँह कान ला धोना भी उठे हे। जा बेटी जा, ब्रश कर रहे हो? चलो ब्रश करो। तो आज हे संगवारी हो, हमर घर जरी साग, अउ जरी त मैं खावों नहीं, ओखर सेती मैं खुश हूँ कि जरी साग हे। तो वो जरी के बलते तेला दहेल भी मुँह जा। अरे वाह, सुबह सुबह। तोर मम्मी ल पूछ बेटा, काखर बर हे तेला, हाँ। मार पड़ जाई, सोटा सबो कोई ला। अरे, कल कमेंट आ रहिस भूरी कि लाइव काबर नहीं आतो कहिके। सॉरी, भूल गे हन हमन। भूले नहीं हन, समय। दाऊ ह घरे में नहीं रहे। संगवारी हो, मैं रोज ना लाइव आए के मन करथे, अउ आपो मन बोले रहे हो कि रोज लाइव आहो कहिके। कल कमेंट भी आ रहिस कि भैया लाइव काबर नहीं आतो कहिके। तो एक समय मिलथे, शाम को मिलत रहिस समय, अब तो उहू नहीं मिल पावत हे। अउ 9-10 बजे लोडिंग में जावत रहिस हे, अभी 2 दिन हो गए, 2-3 दिन हो गए लोडिंग में जात रहिस हे। मतलब खैर लोडिंग तो एक ही गाड़ी करवा हे, एक ही गाड़ी करवा होगा। हाँ, हाँ। मगर एती तेती उही डहन घूमत रहिस हे, बहुत देर हो जाए, रात को आवत रहिस हे 9, 9:30, एक दिन 10। हाँ, एक दिन 10:30 बजे आए, एक दिन 9:30 बजे आए। हाँ, वो धमधा बजे मंगल के तो 6 बजे आ गए रहे, मगर एडिटिंग बाकी रहिस हे। तो ये है कि समय नहीं मिल पात हे, कोशिश करबो अगर आज तो फिर आजो यहू भगी, आजो भगी। आज तो नहीं हो पावे, मगर काहे कि वही समय अच्छा है। अभी ये सुबह भी खाली रहिथन, मगर ये समय कौन जुड़ी सुबह सुबह नहीं। ठीक है संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो। मैं तो बड़ा कस पिसान साने हूँ, कल एमन भात नहीं खा है। मैं हा जो माँ हमन गुरु देव घर गे रहे ना, तो ये दे एला एक बात है, एला फरा बनाए नहीं आए। नहीं, फरा माँ रहितिस ना तो फरा बना डरतिस बिना के। हाँ। काबर ओला बने लगथे, वो हमू मन ला बने लगथे भाई, मगर एला रोटी बने लगथे। हाँ, एला वो हा नान नान बरई हा कंझट लगथे। तो ओला बरत रहूँ ना, तो दूसरा काम बुता मोर से नहीं होवय। एक झन टाइम देर लगथे, बहुत देर लगथे, अउ बरत ले। अब ये अभी मैं जरी खन के लाड़ रहे हूँ, जरी ला सुधार के अभी रखूँ, ये सब के बनत ले। चावल वावल सब ला धो धुआ के पिसान। चलो ठीक है, जैसे भी है। तो ठीक है संगवारी हो, आप मन बने रहो हमर साथ में, बाकी मिलबो आप मन ला जैसे भी समय निकाल के बाद में। बाद में या भूरी ये मिलही, नहीं भूरी? हाँ। संगवारी हो, अभी मैं हा ये गांव में पहली बार आए हूँ। ये गांव के नाम आप मन पढ़ लो, गांव लिखा है, कौन से जिला है, का है। मैं पहली बार आए हूँ, यहाँ के बाजार है। और मैं हा कुछ लोडिंग के सिलसिला में आए हूँ यहाँ, और यहीं से लोडिंग करावत हूँ आसपास के गांव से भाई। और ये मैं हा ये भैया के साथ आया हूँ, फेस दिखाता हूँ। तो आप मन ये बताओ कि ये एरिया कौन कौन है, मतलब जानथो तो नहीं ये एरिया ला। मैं पहली बार आया हूँ, आज तक ना बारात आया हूँ, कहीं आया हूँ, और बहुत दूर है भाई मोर गांव से। तो यहाँ पास हमन हा ब्रेड पकौड़ा खान, इतना गर्मे गर्म जबरदस्त फेमस है किते। और ये भैया के थ्रू आए हैं, ये लोडर है। तो ये है यहाँ के माहौल, बाजार वगैरह लगे है। अउ बाजार लगथे तहन मोर तो शुरू हो जाथे, मुरई भांटा ये सब बिकत। तो कमेंट करके बताहू आप मन ह ये तरफ के हरो त नो हो, अउ होहू त अउ अच्छी बात है। तो भैया के साथ आए हूँ मैं ह। कैसे गा? 150 रुपये किलो। रोहा 160। महंगा लगात का? महंगा लगात नहीं? कैसे छोटी? एक नंबर संगवारी हो, देख सकत हो। हाँ। के रुपया भाग हे भैया? के रुपया भाग हे? 50 के तीन भाग। ठीक है, बढ़िया, एक नंबर। मुर्गा तक कटत हे। के रुपया किलो का? 220। तो संगवारी हो, आप मन ला मैं थोड़ा से बाजार घुमाहूँ। आप मन अगर नॉनवेज वाला पार्टी हो ना, तो आप मन मछली आप मन के तरफ के रुपया किलो हे अउ मुर्गा के रुपया किलो हे, तेला बताहू। अउ यहाँ पास जेन हमर गाड़ी हे ना, वो जावत हे, तो एला ना केवतरा या कोन गांव हे, ओमे रोक के रखना हे। इती बर अभी हमन ह नाश्ता करे बर रुके हन। आवत हन, आवत हन। ये हे संगवारी हो, 12 टन माल लोडिंग करावत हन आज। अभी अभी मोला जानकारी मिले हे, पूछे हूँ कि इतिक जेन कोचिया मन हे ना, कौन सा मंडी ले मतलब सामान लाथे कहिके, तो बिरोड़ा मंडी कहाथे अउ गंडई मंडी कहाथे। अरे वाह, मुनगा 30 रुपये किलो हे भैया, मोटा मोटा। के रुपये किलो हे गा? भिंडी के रुपये हे? 30। संगवारी हो, अतका दूर आए के बाद। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। सब्जी लोडर हे? अच्छा, ठीक, ठीक। मिल गे जान पहचान वाला त। अच्छा, बीसे टोला से जी? ठीक। पवन भैया हे, जेन गंडई मंडी में वीडियो बनाथे, वो ह ओकर संगवारी हो कहाथे, लोडिंग काम भी करथे। ठीक। वाह। हाँ, ये बंदा जाथे यार गंडई यार। 15 रुपए किलो, 15 रुपए किलो, एमे कतना भैया? ये लड़का ल चिन्हे हों मैं, ये लाथे वहाँ से माल। अउ टमाटर संगवारी हो 15 रुपए किलो बिकत यहाँ। मोला लगत रहिस कि मैं ह कबीर कौन सा कहे, कौन सा जिला के हूँ, भुला गए। ये हा गंडई वगैरह बहुत दूरिया होही कहत रहे हूँ मैं, मगर पासे हे भाई। जतका जेन गंडई मंडी वाला व्यापारी मन हे, ये मन सब इति आए आए। ठीक हे संगवारी हो, छोटे से बाजार हे, मस्त बढ़िया। सब्जी मन ला देखथों ना, त महू ला बेचे के मन लग जाथे। तो संगवारी हो, आज हमर ब्लॉग के दूसरा, तीसरा, चौथा दिन हे, काबर कि मैं ह गे हूँ गुरु महाराज घर, दाऊ गे रिहिस हे थोड़ा से मंडी तरफ गे रिहिस ना, तो वहाँ आए नहीं रिहिस हवे, तो वो लास्ट टाइम आइस हे, तो वो दिन धमधा के बाजार रहिस हे, तो थोड़ा बहुत वीडियो उहाँ बना हे, अउ जो मैं बना हूँ ते हे, तो आप मन ला दोनों वीडियो ला देखे हो तो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ। काबर कि वीडियो थोड़ा कम कम रहिस भाई, तेकर सेती दोनों ला ऐड कर दे हन एक साथ। वीडियो कैसे लगिस तेला आप मन कमेंट करके बताओ। वीडियो कैसे लगिस तेला आप मन कमेंट करके बताओ। संगवारी हो, ये शब्द ने तीन बार बोले, तो मैं जल्दी काय आप मन ला बतान, काय समय का अभाव हे, अउ 2 से 3 दिन का ब्लॉग छोटे छोटे टुकड़ा में पड़े ना वीडियो, वही कंबाइन करके जोड़त हन। अउ बहुत दिन बाद जोड़े हन। हाँ, हाँ, जोड़त हन या जोड़े हन जैसे भी, अउ बहुत दिन बाद गे रहे हूँ वो वाला एरिया में, तो आप मन कमेंट करके बताओ कि वो एरिया के कौन कौन हरव, कैसे हव, अउ वीडियो कैसे लगी तेनो ल बताहू। अभी हमन हा अभी घर के नहीं बतान, सरप्राइज हे। आप मन नया वीडियो, अच्छा वाला वीडियो आप मन ला देखे ल मिल सकथे। मिलही त देखे बर झन भुलाहू। हाँ। वीडियो ला यहीं कर समाप्त करथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।